तन्ने पुलिस में नहीं तो और फौज में भर्ती कराऊं के? हाँ। हैं? कह दे ना बापू ने। माँ के करेगी? तन्ने कर्म ऐसा कर रखा सै। अरे हो रही है, तू भागवान प्रेम चाल। अरे चाल तू मेरी गेल। बाबू। अरे चाल मेरी गेल। बाबू। चाल मेरी गेल। बाबू। बाबू। देख बाल ने कति दो मुँही हो गए, तेल घाल के चोटी करनी पड़ेगी इनकी, फिर जाकर ठीक होंगे। सारे खुले छोड़ी रखे हैं। तो के करूँ मैं, चोटी सुहावे तो कोनी। हाँ, सुहावे कोनी, बिना तेल के ठीक ना होवे ये, झड़न लाग जाएंगे फिर। हाँ, दोनों बैठ के बातें मारने लाग रही, वो काम सारा पड़ा है, काम क्यों ना कर ल्यो? रोट खा खा के बैठ गई। मौसी, हम तो काम करां थे, बेबे नाट गई, बोले तुम बैठ जाओ, मैं आप कर लूँ काम। हाँ, आप कर लेगी, उसका एकली का सिम रहा है? एक गाड़ी तो भांडे पड़े सै, और वे लत्ते पड़े मशीन में, ठाडी भरी सै मशीन। तो कोई बात कोनी मौसी, मैं करा दूंगी। दोनों कर लेंगे मौसी हम। इसने क्यों कोनी कहूँ? क्यां तै या रोटी कोनी खांदी? मौसी, कोई ना, ये बालक है, इसकी जगह मैं कर दूंगी काम। छोटी ने दूध कोनी पींदी बालक जमा ए, छोटी सै, बराबर की हो रही ऊंट सी। भगवान, के बात होगी? ना, क्या किमे बात खत्म है? किमे ना अड़जरी, मैं तो समझाऊं हूँ छोरियां ने, बेटी किमे काम धंधा सीख लिया करो, अगले घर भी जाणा सै। कोई बात ना, जब कर लेंगी, के बात होगी, रल मिल के काम होया करे। किमे थोड़ा बहुत तू निमटा ले, किमे ये निमटा ले, किमे वा बहू रही। बता। मौसा, मेरी बेबे करण तो कोन दे, काम का हाथ लगाऊंगी जिबे न्यू कह देगी ना छोड़ दो, मैं आपे कर लूंगी। इब म्हारी के गलती है इसमें? कोई बात ना बेटी, मैं समझा दूंगा थारी मौसी ने। या यूं कह दिया करे, बाकी दिल की या माड़ी कोन्या सै, ठीक सै? तम तो जाणो हो या बराबर है सै, बाकी है बुरा मानण की जरूरत ना सै। स्याणा, मैं तो इनका भले की कहूँ सूं, हैं? ये वाए बात सै। ब्याही थ्याही जांगी, जब आगले घर न्यू कहूंगी, बेबे कराया करदी, अर मौसी ने भी किमे ना सिखाया इन तई लखण। कोई बात ना, जब के हो गया, पढ़ाई लिखाई करण लाग रही, इनका पढ़ाई लिखाई में ध्यान रह लेण दे। एक आधा तड़के सांझ ये छोटा मोटा काम करण ते लाग रही, सारा ये करेंगी तो बता, बालक तो सही है। सारा ये क्यां तै करेंगी, बहू भी तो करे है काम, और थोड़ा बहुत सहारा ला देंगी, तो इनका के घिस जाएगा वा? हाँ ठीक सै भागवान, वो तो मन्ने बेरा सै कौन कितना काम करे है और कौन कितना काम करवावे है। घणा बातां ने सिर पे नहीं लिया करते। तो मौसी, कॉलेज का भी घणा ए काम हो जाए है। कोई बात ना बेटी, पढ़्या करो, पढ़ाई भी जरूरी होया करे सै। एक आधा, एक आधा काम भी निमटाती रहा करो बेटा। देख, सही कहे थारी मौसी, थारे काम आओगा। तड़के जाओगी, अपना काम धाम संभाल लोगी, किसे की आंख्यां में बस जाओगी, और ना तो किसे की आंख्यां कुणक बन जाओगी किमे ना करके गई तै। मौसा, आपने बेरा है, कदे घर ने भी काम कोनी करया था, और आड़े भी बेबे ना करने दी, इतना काम आंदा ही कोनी। न्यू धीरे धीरे सीख जावांगे। हाँ, बस जब तै न्यू कहण लाग रही है ना, तो थारी मौसी ने कोई बैर थोड़ी है थारी गेल्या। या भी न्यू सोचे है भाई, काल ने कोई कह बत की कार ना हो, तम जाओ भाई, वे न्यू कह लखण नहीं है भाई, इनके माँ ना थी, अर तै या इनकी मौसी ने के सिखाई, के बताई, के पढ़ाई, वो सारी गाल घूम फिर के फिर वो इसने आणी है। ज्यां तै तमने समझाण लाग रही है, तमने सुणनी ना पड़े, इसने उलाहने ना उठने पड़े। ठीक है मौसा, वो बर्तन धो लें, आ जा प्रीति। हाँ, जाओ फिर। बेटी, ताता पानी ले लिए, चेला माथ ना दियो। ठीक है मौसी। चप्पल पहर ले, दुखी होई रहे सै इन जूत्यां में, और सूट पहर लिया कर। देखिए बेटी, एक घंटे लग अपना। माँ, मेरे पे ना पहरे, चल। यार, बेरा के है, आजकल माहौल है खराब, और मेरे धोरै बैठ के पढ़ लेंगे यार, के फर्क पड़े था? इब हमने इतनी पढ़ाई करी है, उसका के फायदा होया, बता? न्यू है ना, 3-4 साल रह लेंगे तो कोर्स भी हो जाएगा गैल के गैल। और फिर उरे माँ ने थोड़ा अच्छा कोन लागता, उसका मथन तय लग जा है मने। तेरा हो गया दिमाग खराब, ठीक सै? माँ ने अच्छा कोन लागता, उसने न्यू कोन लागता। माँ क्यां खातर गुस्सा होया है? सिर्फ इस्से मारी कि बालक गलत रास्ता पर नहीं चाले, समझ गई? हॉस्टल में गेर दे, हॉस्टल में तन्ने बेरा कितनी दिक्कत सै, एडमिशन करा दे, डेली अप डाउन कर लिया करेंगे उरे तै, ना तन्ने चिंता रहोगी, ना हमने रहोगी। फिर भी बाहर न्यू है, थोड़ा सा फर्क ही हुआ है। और उरे सारी हाण की च्यां च्यां बतावै थी मनीषा, न्यू बोली मौसी छोटी छोटी बातां पर धमका दे है मने। अरे समझ का फर्क सै, इब काल ने माँ बाबू होंदे, वे कोन धमकांदे छोटी छोटी बातां पे? तो कोई अपना हो ना, वो ही कहा करे यार, और कोई कोनी कहे। पड़ोसी आके कोई कोन धमकाता मनीषा ने। तो फिर किमे गलती भी तो हो, न्यू थोड़ी ना है, बालकां के ऊपर इब इस टाइम पर पढ़ाई का प्रेशर है, और फिर पढ़ाई का मैं और काम करया कराया मिले है ना, तो उसने जरूरत के है? बेरा मनीता के है, जब बालक अगले घर जाया करे ना, तो उठे न्यू कोन देखे कितना पढ़ रहा है, किसा पढ़ रहा है, वे बेरा के देखेंगे, सिलाई करनी आवे कि नहीं, रोटी बनानी आवे कि नहीं, झाड़ू पोछा साफ सफाई ढंग तै करे है कि नहीं, समझ गई? सारा किमे सोचना पड़े है। इब तेरे माँ बाप बैठे होते ना घर ने, तो टेंशन कोनी होती इन्ने। आगे ब्याहनी भी सही है, अगला घर भी जाना है इन्ने। तो ये 4-5 साल तो है ना, सीख लेंगी। ये छुट्टी होया पाछे फिर काम ही करेंगी घर का, और के करेंगी? कोई बात कोनी, मैं कह दूंगा माँ ने, ठीक सै? टेंशन ना लिया कर ज्यादा तू यार, ये कोई बाहर की थोड़ी है, अपना बालक सै यार। मन्ने भी बेरा है, ज्याए तो कहूँ मैं, बाकी आगे आपकी समझ है। Plasma, plasma fluid, plasma, protein, albumin, water, salts, hormones, organs, glucose, fatty acid, amino acid. रुक, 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 मैं पढ़ा दूंगा, टेंशन ना ले ले। जीजा, मैं पढ़ लूंगी। मैं पढ़ाण लग रहा हूँ, जीजा, मैं पढ़ लूंगी। इन बालां ने नू रखा कर थोड़ा, अच्छे कोन लागे पड़े नू। देख, आगे ने आ जा, दूर क्यों हो रही है? तो नू क्यों करे है? कुछ ना जीजा, मैं नू कहूं थी। हाँ। ये म्हारे टीचर ने समझा रख्या है, तो अच्छा। मैंने रिवीजन करना है, बस मैं आपे कर लूंगी। हाँ, तो कोई बात कोन, तो मैं कराण लाग रहा हूँ। तू मतलब इस तरह क्यों बैठी है, जणू किते पड़ोसियां धोरै बैठी, उरै ने हो ले माड़ी। और के डरे जा, बता, के मैं गोली मारूं तेरे? देख, आ जा, तेरी ही कमी थी। ल्या, पढ़्या भी कोन जा थारे तै अपना आप। अपने आप पढ़ लूंगी जीजा मैं। फिर हम तो पागल ए सां जो पढ़ लिख के घर ने बैठे हैं, तम अपना आप पढ़ लोगे, हैं? और नू कह्या करें, बिना गुरु के ज्ञान नहीं मिलता, समझ गई? ल्या, मैं पढ़ा दूंगा, आजा। जीजा, पहले तो हाथ दूर कर, ये चीज मन्ने पसंद ना है। हाथ दूर कर ना, मैं खाऊं तने? अपना आप पढ़ लूंगी। इतना कित जा है? मैं परले कमरे में पढ़ूं। सही है भाई, पढ़ लो। एक बार बता मन्ने। हेलो। जीजा, जब मैंने समझाया ना, हाथ अपने दूर राख। किमे घटा है तेरा? मेरा हाथ मत लगाओ, एक तो दूर होके बात कर जीजा मेरे ते। अरे मैं बटेऊ हूँ तेरी बेबे का, तेरा जीजा लागूं सूं, को पड़ोसी कोन थारा। तो मेरी बेबे का बटेऊ है तू, ना कि मेरा। मैं तो चाहूँ कि तू एक बार बटेऊ बना ले। जीजा, के बड़बड़ करण लाग रहे हो? कुछ ना, कुछ ना, मैं नू कहूं था, देख, इस तरह यो चैप्टर तो बहुत आसान है, ठीक है? पहले तो पीछे को बात कर लेते, मैंने इतनी बार समझा दी कि मेरे चिपे मत। मेरी बात सुन एक बार, क्यों रे, तेरे करंट लग गया, इस तरह करण लाग रही तू? देख। पीछे को बात कर पहले, जा, पीछे हो जा। मेरी बात सुन, मैं किमे गलत कोनी करूं, मैं कुछ गलत थोड़ी जीजा, पागल है के तू? मंदी बोल ले एक तो, पागल है के तू? गोली मारूं मैं तेरे? जीजा, तू ही बैठ जा उरे। तो जाओगी सवेरे। बस जीजा, बहुत पढ़ा दी। सुन तो, सुन तो ले। कोई ना, कितने दिन बचोगी? रहना तो जिंदगी भर मेरे धोरै है। जाओ। तो फिर के हुआ? किताब कड़े गई? पढ़ी ना? बता। मन्ने उस जीजा की कती भी हरकत पसंद ना है। प्रीति, कोई बात कोनी। अर ऊं भी कोई दिन की पढ़ाई रह रही है, पाछा तो अपना ब्याह ही कर देंगे। अर जितना हो सके ना, इन बातां ने अपने मन के भीतर राख ले, ना किसे ने बताइए। बेबे, तू नू बता, आपां ये हरकत कितने दिन बर्दाश्त करांगे? देख प्रीति, बर्दाश्त तो करनी पड़ेगी। अर ऊं भी अपनी तो पढ़ाई बाकी है। अर दूसरी बात या, बेबे का घर उजड़ जाएगा। जै आपां बोल पड़े ना, तो दिक्कत हो जाएगी। अर फिर दुनिया नू कहेगी, एक तो बाहण ने अपनी दोनों बाहण घर ने बुलाई, पढ़ाया लिखाया, अर फिर आखिर में बाहणां ने के करया, बाहण का ही घर खागी। मेरी बात सुन, मेरे पे ना होई रोज की रोज चोचले बर्दाश्त। प्रीति, तू समझ। मैं क्यूकर समझूं? मेरे पे ना होई चीज। तो इब के चाहवै तू, वा बता। आपां दोनों मिलके अर बेबे ते बात करांगे। पागल वागल होगी के? के बोलण लाग री, तने बेरा भी है? बेबे के सोचेगी अपने बारे में? मन्ने ना बेरा इस बात का, और मन्ने बात करनी है तो करनी है। चल ठीक सै, कोई बात कोनी, इस बारे में मैं बेबे ते बात खुद कर लूंगी, पर तू बेबे ते कुछ भी नहीं कहेगी, मन्ने बेरा है। तू जाकर छो में बोलेगी उसने, घणा दिमाग तो तू ही खराब कर देगी। मैं बात कर लूंगी। चल, इब चल के काम कर दां, नहीं मौसी छो में आओगी। चल। बेबे, बेबे, एक बात करनी थी। हाँ, बोल। मैं नू कहूं थी, बीच में आपको थे ना हॉस्टल में भेजांगे। तो के रह्या, भेजो कोनी के? ना, तेरे जीजा तै करी थी बात, फिर वो नाट गया। न्यू बोला हॉस्टलां का इसा ए तो माहौल हो है। अर वो भी छोरी छाती के तले रह जाऊंगी बोला तो ही ठीक है, कुंवारी सवेरे बोला मैं पढ़ा दूंगा। वा तो ठीक सै बात, पर मैं न्यू सोचूं थी, हमने बाहर ही भेज दो और हम दोनों बाहर ही पढ़ाई कर लेंदे। घर नै न्यू है, डिस्टरबेंस हो जाए तो पढ़ाई में फोकस ना जाता। मनीषा, तन्नै बेरा ही है, इब तेरे जीजे के ऊपर को होके तो मैं भी तो कुछ ना कर सकती। इब उसने, इब अगला नाट गया, उसने कही थी, तो इब मैं के कर सकूं? इब तो आड़े पढ़ना पड़ेगा। अर बेरा है के, माँ बाबू हुंदे या भाई भाई हुंदा, वो अगले पढ़ावें रे, जड़ै पढ़ावें रे, तो उड़ै पढ़ लेती। इब इन्हें मैं फोर्स थोड़ी ना कर सकूं हूँ। बेबे, वो एक बात करनी थी। डर लागे, बताऊं के ना बताऊं? के बात है, बता। वो जीजा है ना? आओ। के करो? किमे ना, बस काम लाग रही थी। या ठीक है बेबे, मैं बेटी में काम करूँ। हाँ, ठीक। कर ले, के कहोगे यार? किमे कोनी कह थी, या तो न्यू कह थी, जीजा तै बात करी के हॉस्टल में। अच्छा। हाँ। अरे यार, हॉस्टल की फेर वे मनीषा तो बार बार वे गाने जरूरी है, गाने ने समझा दे, बालक सै यार, मन्नै तो समझा दिया राम ते। तो समझा दे, नाट गई मैं। मन्नै कह दिया, माँ तै जीजा नाटै है तो ऊपर को के जरूरी है, आड़े पढ़ लियो थाम। सुन, हाँ। एक काम कर, हाँ। एक कॉफी बना दे बढ़िया ही, ठीक सै? हाँ, ठीक है, बना दूंगी। मनिका। माँ, कित जा रही थी? ए, मैं तो सत्संग में जा रही थी। फिर तू लाग रही बाहरी जाड़ी के, उन पर करा लिया कर किमे दोनों आप। ए माँ, बालक हैं और पढ़न लाग रही हैं, उनका कॉलेज का काम खत्म हो जा, वो ही बहुत है। एकली पढ़ाई भी काम कोन दे बेटी, घर का काम भी सीखना जरूरी हो सै, ना तो इसकी ससुराल आले तड़का पान सुनांगे, अक मौसी रांड धोरै रहा करती, किमे लखण ना दिया। माँ, सीख लेंगे, एक बार कॉलेज पूरा हो जाया है, और न्यू तो है कोनी इसमें मंत्र पढ़ने पड़े हैं, घर का काम तो कद्दे भी सीख ले। अर इब तो मैं तन्नै बुरी लागू सूं कहंदी आणी, फिर तू भी न्यू कहेगी, माँ, तन्नै इन बातां पर ध्यान ना दिया, अर मेरा काम सै समझाण का। माँ, बुरी कोन लागदी, वही बात उनकी चिंता है अपने, चाहे तो आप कहो हो। बाकी मैं भी न्यू कहूँ, ये पेपर आगे आगे जमासर के ऊपर है, अर ये भी इस काम काज में गृहस्थी आला में फंसेंगे तो ठीक कोनी। अर फिर थोड़ा सा तो काम सै, मैं अपना आप कर लूंगी माँ। वो चाय बना के ठीक रखी है मैंने थर्मोस में, वो पी लियो। चाय तो मैं पी लूंगी, फिर भी न्यू सै अक एकली पढ़ाई नै कोई ना दिखे, न्यू कहा करे काम का प्यारा होगा, चाम का के प्यारा है, पढ़ेंगी। न्यू है पढ़ने वाला बालक भी काम करके सारे करके जहाँ दे, उन रामफल की छोरी देख ले, उनके माँ बाप कोनी, सारा काम करके जहाँ बेटी। और वा बात सै तेरी मर्जी, घणी कहूंगी तो न्यू सोचेगी मेरी बेबे आच्छी ना लागै तन्नै। ना ना माँ, इसी बात कोनी, कोई ना, मैं कह दूंगी, कर लेंगे थोड़ा बहुत। और वहाँ बालक सै तू समझा दिए, मैं कहूँ तो थोड़ा उन्हें अच्छा ना लगे। ठीक है माँ। ठीक सै, काढ ले बारी। सब किमे थारे समझ में आवै भाई, मैं के अनाज खाऊं सूं, मैं तो गोबर खाऊं सूं ना। अर एक बात बता भागवान, जै राम नै तेरे छोरी दे राखी होए, उसकी खातर भी तू न्यू सोचे? स्याणा, मैं के बुरा सोचूं? बाबू, तुम तो गलत लेगे बताओ माँ की बातां नै। गलत क्यों लेगे भाई? बढ़िया देख के, अर जब खानदान, परिवार, संस्कार सब कहे ना देख के, अर जब ब्याहूंगा छोरी है ना, ठीक सै, कदे न्यू मानता हो, मैं क्या ऊपर तै ना तारनी। मैं या तो बात कहण लाग रहा हूँ, गरीबी तो पीछे नै देखी है बेचारियां नै बहुत। कम तै कम घर तो इसा देखांगे जो आगे जाके सुखी पावे। हाँ, बस तो ठीक सै, टाइम आ रहा है री। वो कहा करें, बड़े गाम जार बड़े बड़े लाडू खा, घणा बड्डा तकड़ा घर देखांगे ना, तो उनकी मांग भी पाओगी किमे न किमे। तो जो मांग होगी, मैं सारी पूरी करने नै तैयार हूँ। के दिक्कत सै? मैं बैठा, बाबू रहा, कमाण लाग रहे हैं, तो गोडे थोड़े टिके हैं। बात नै समझते कोनी। न्यू कहा करे, काला सिर आला कै कदे धाप कोनी आया करे सै। मेरा काला सिर तो मेरा सै कोनी, मेरा तो लाल सै, भूरा सै, पीला सै। नहीं, बे के हो गए पर थे। हाँ, बता दी है, नहीं बीच में बोलने की जरूरत नहीं है भाई, देखण लाग जा तू भी, और मैं भी जा हूँ, मैं भी देखा करूंगा। और जे बढ़िया रिश्ता मिल गया ना, तो दो सगे भाई ठा जा, तो उससे बढ़िया बात है नहीं। बढ़िया घर देख कर भाई नै करो चलती यार, टाइम नहीं लाना हमने, जिम्मेदारी सही है, तू भी समझे, इसका तो समझ में कोनी आवे, या तो मन्नै बेरा क्यों कहे, इन्हें तो काम करने नै ठहरी है। स्याणा के काम करवावां हां उन पे, मैं अर मनीता कर ल्यां सां काम तो। तू और मनीता कर ल्यो सो, फेर क्यां तै उनके सिर पे चढ़ी रह्या करै तू? मनीता के हाथां में तै काम खोस खोस इन छोरियां धोरै करवाई जा तू। उनकी भलाई खातर करूँ हूँ या बात भी, किमे सीख लेंगी। कुछ ना भलाई करती, उनकी पढ़ाई का हर्ज करावै है तू, के भलाई करै थी? पढ़णिया बालक सै नै, थोड़ा टाइम मिलेगा ना तो भी पढ़ लें सैं। ठीक सै, बहस ना करो, खड़ी हो ले माता। हाँ, तन्ने के मेरी बात आज तक सुणी, अच्छी कोना लागे। काम की बात बता दे तो दोनों माँ बेटा के इनके न्यू हो जाए, एक जणू तो बेरा ना के कह दी। हाय, किमे काम धंधा कोनी के, इस फोन ने लेके बैठ जा बस। के किताब अर के फोन, दो ही चीज दिखां तमने। तो मौसी, तन्ने सारा काम कराया कराया मिलन लाग रहा, मेरी बेबे करके देन लाग रही, फेर भी तू छो में बोली जा है। अच्छा, बेबे करके देन लाग रही, एक गाड्डी जबान सै, तरक तरक चाली जा सब दिन, हैं? इतना काम करया करे, काम आओगा तेरे भी। तो मौसी, जुकर तू ए मेरे ते बात करण लाग रही ना, मेरे बेबे के आगे, जीजे के आगे भी न्यू ए बात करा कर, उन आगे जमा भोली बन जाएगी, जणु के मामी नै किमे कहंदी ही कोनी, अर पाछे ते जीणा हराम राखै म्हारा दोनों का। जीणा हराम, हैं? अरे म्हारे टुकड़े पपड़न लाग रही है, अर मेरे आगे इतनी जबान काटन लाग रही सै, हैं? क्यों? के बात? आराम का खाण नै मिला आड़े? खड़ी होके काम कर लिया करो। दोनों बकरी की ढाल सब दिन चरी जांगी। अर ये देख, इन्ने तो ये चाहिए, कदे कुरकुरे, कदे चिप्स, पीसे लग गए इनके। तेरा बाप दादा कदे खा के देखे सै? मैं तो नाटू थी, मेरी बेबे दे के गई थी कि बैठी बैठी खा ले। हाँ, बैठी बैठी खा ले, आराम का कोनी आवे। मेरा छोरा कमावै है, उस कमाई नै थम चाटते हो सो। देख क्यूकर देखण लाग रही है, मैं ना डरूं, इन टीटां नै काट ल्याऊंगी। खड़ी हो ले, एक ही फोन नै बैठ जाएगी बस। अर वा कित है? दे दे, बोलती है तो। वा भी किमे न किमे करती है, उसने मैं देखूं सूं। एक तो डोबरन ले बैठी सै, अर एक ही किताब नै। किमे काम धंधा सै कोनी घर में किमे, हैं? बोलना कोनी। देखो। मौसी, काम करके तो बैठे हैं सारा। काम करके बैठी है। वो भांडे देख कड़े खिंडे पड़े सै। तो मौसी, माणस होंगे तो घर में बर्तन भी होंगे, या किसी बात कहण लाग रही तू? फेर माणस सै तो बर्तन होंगे, मान ली, फेर उन्हें सेती सेती मांजे, कट्ठे कोनी होवे, सूर ले लो किमे। मौसी, काम हमने तो करना है। कोड बर करना हो, सबेरे का सांझ नै सांझ का सबेरे। जूठे भांडे कोनी छोड़्या करें, तेरे बाप दादा ने यही सिखाई के, हैं? किमे लखण तो दिया होगा, बेरा कोनी म्हारे सर पर छोड़ गी थड़े वाड़ है, मर गए वे तो, आड़ै ल्या के छोड़ दी। ठीक सै मौसी, कर लूंगी काम मैं। कर लूंगी, धर दे किताब नै तो, कर लेगी काम है। तो मौसी, तो मेरा पढ़ाई का टाइम, पढ़ तो लूं, पाछे कर दूंगी मैं काम। थारा तो बस पढ़ाई का, खाण का, फोन देखण का, दो तीन ए टाइम सै बस, हैं? कोड बड़ा दिन हो सै, रात नै पढ़ लिया करे। ठीक है मौसी, पहले काम ही कर दूंगी। काम कर दूंगी। माँ। हाँ। के हो गया? क्यों ताड़न लाग रही है? के ताड़न लाग रही हूँ भाई, काम की कहूँ सूं, हैं? वो थोड़ा वो बर्तन कड़े लग पड़े हैं, कर लियो। मेरे तो इन गोड्यां में दर्द हो रहा है, हाथां में जमा जोड़ां में दर्द सै। कोई बात कोनी। अर वा मनीता एकली दुखी हो जा सै काम में। जीजा, काम तो सारा करके बैठी थी, पढ़ाई करूँ थी। कोई ना माँ, कर लेण दे पढ़ाई, बालक सै, मैं समझा दूंगा, कर लिया करेंगे, कोई बात कोनी। ठीक सै, समझा दिए दाऊ। मैं कहूँ तो भुंडी लागूंगी फेर इन्हें। बैठ जा, कर ले काम, कर ले। के बात है? किमे ना जीजा। तने एक बात का बेरा है, इस घर में किसकी चाल है? सिर्फ मेरी। कितना जोर लगा लो, कितने रुक्के मार लो, कोई कोन सुणे थारी। देख, जै तेरी बेबे ने कुछ कहोगी तो वा मानने कोनी। क्यों? क्योंकि उसने बेरा है घर में चालनी किसकी है, बस मेरी। अर फेर एक बात और भी तो है, न्यू मेरे तै दूर भाज भाज के कितने दिन दूर रहोगे, हैं? करना तो सब किमे मन्ने है, थारे बारे में भी सोचनी है तो जीजा। मन्ने ही सोचनी है। चुप हो जा, मेरे कान देख, मेरी बात सुन। अगर आराम तै मेरी बात मानेगी ना, तो फायदा में रहोगी। मैं जिस तरह कहूँ हूँ, उस तरह मानने जा और उस तरह ही रह जा। न्यू दूर भाजे तै काम चल जाएगा के? हैं? बता। सिर्फ जितना मैं कहूँ ना, उतना मान ले। और सुने, आराम तै, घणी जोर जबरदस्ती करनी ना तो मन्ने आती और ना मन्ने सीखी। जिस तरह कहूँ ना, उस तरह कर लिया कर। थारा खातर या चीज बढ़िया रहोगी। जा, पाणी ले आई, लिकड़ ना। बेबे, वो किमे बात करनी थी। हाँ, बता प्रीति, के बात होगी? बेबे। बैठो। आजा तू उरै नै, मेरे कानी आ। बैठ। के बात होगी? दोनों ही इसा मुँह क्यां तै लटका रही हो? बेबे, मैं न्यू कहूँ थी, आज मौसी ने फिर तै मेरे पर हाथ ठाया, वो भी बिना काम ने। मैं तो आराम तै बैठी थी। क्यों? इब के कर दिया थमने जो हाथ ठा दिया? वही आगे पीछे काम की बात, और जो तू मन्ने भुजिया दे के गई थी ना, वो मैं बैठी बैठी खाण लाग रही थी। तो बोलता, "मन्ने तो हराम का चाहिए, तेरे बाप के घर ते लेके आई थी।" ये वो बेरा ना के का के बोलण लाग गई। ठीक सै, आ तेरे जीजा नै आ जाण दे, मैं उससे तो बात करूंगी। बेबे, जीजा कौन सा भला है? के मतलब? के कर दिया मतलब के? उसने? प्रीति। डटेगी? के बात है बेटा, बता तू मन्ने। बेबे, जीजा की हरकत बहुत घणी गलत है। गलत है? के कहण लाग रही है मनीषा, बताओगे मन्ने खुल के? मैं खुल के के बताऊं, हमने तो बहुत बार हिम्मत कर ली, लेकिन जीजा हमने बताणे कोनी देता। देख, मन्ने उरे लेके आ रखे हो, तो इसका मतलब ये थोड़ी ना है कि कोई थारे ते कुछ भी कह देगा अर मैं चुपचाप सहूंगी। मन्ने इसी गृहस्थी की जरूरत कोनी। मन्ने सब तै पहला थम दोनों हो, मेरी जिम्मेदारी हो थम ही। पहले तो मौसी मौसी मारा करती, अर इब जीजा हाथ ठाण लग गया, और उसकी नजर भी गलत है। इतनी बड़ी बात है, और थमने मेरे ते बताई क्यों कोनी थी? मैं तो बताण आली थी, पर जिब भी थारे ते बात करूं, जिब भी जीजा आ जा। और जीजा ने म्हारे ते न्यू कही थी, अगर तुम किसी ने बता दोगे तो घर ते काढ दूंगा। वो कौन हो है घर ते काढणिया? उसकी के हिम्मत सै? बेबे, तू ना म्हारा खातर अपणा घर लड़ाई मत करे। तू एक काम कर। कितने दिन तक ये सहन करेगी? कितने दिन तक बर्दाश्त करेगी? और कौन सा घर की बात करे है? थारा के होगा? मेरे सिवा है के थारा कोई? कोई कोनी। और मैं थमने एकला क्यूकर छोड़ दूं? मतलब भी कोनी। उसते तो मन्ने बात करनी पड़ेगी। बेबे, किसी बात करे? जै जीजा ने बेरा पाट गया ना, मन्ने तेरे ती बता दी सारी बात, तो म्हारा तो जीणा हराम कर देगा वो। जीणा हराम वो कोनी करे, जीणा हराम तो उसका मैं करूंगी, और इसा करूंगी उसका समझ में कोनी आओगी। मैं तो न्यू सोचूं थी, मन्ने बहुत बढ़िया घर परिवार मिल्या है, मेरी बाहण नै ठिकाणा मिल गया सुथरी ढाल का, पर मन्ने कोनी बेरा, हाथी के दांत आड़े खाण के कुछ और हैं अर दिखाण के कुछ और। और देख, कोई भी कुछ कहे तो थारा फर्ज ये बणे है कि मन्ने पहले ही बता दो। बेबे, तेरे आगे तो कति भोले बन के रहेंगे, कि इन तै अच्छा तो कोई है ही कोनी। अर पाछे ते जानवर ते ही बदतर व्यवहार करे म्हारे गेली। बेरा है के है, इंसान चाहे घर का हो और चाहे बाहर का हो, जब हम पहली गलती में ना रोकां हां, तो उसकी हिम्मत और बढ़े है। इस तै बढ़िया कोई जब जबान खोले है या कोई भी उलट सुलट हरकत करे है, उसे टाइम पर हमने बता देनी चाहिए। और फिर न्यू क्यों बोलो हो, थारा मौसा भी तो है। बेबे, मौसा तो बहुत अच्छा है, मौसा तो सारी बार म्हारी बड़ाई करता रहे है। हाँ तो फिर कदे उससे बात करने की कोशिश करी, कदे मेरे तै बताने की कोशिश करी? ये काम होने कोनी थे। मौसा आगे तो कुछ करते तो कोनी। कोई बात ना बेबे। प्रीति, चल, किमे काम करांगे। नी मौसी किमे कोनी करणा। चुपचाप अपने पढ़ाई पर ध्यान दे ल्यो। मन्ने करणा है जो कुछ करणा है, समझ गए? और हाँ, जब भी थमने न्यू लागे थारी मौसी आवै है, तो सीधा मेरे धोरै आ जाया करो, मैं अपना आप देख लूंगी। ठीक है बेबे, चल प्रीति। जाओ पढ़ ल्यो। विक्की, तन्ने यो ठीक ना करया। मैं तो न्यू सोच्या करती, तू इन्हें बालकां की ढाल मानै है। अरे, इतना गिरी होड़ी हरकत क्यूकर कर सके है तू? आज माँ बाबू होंदे, भाई होंदा, तो ये दिन देखणा कोनी पड़े रे। थारी बहुत याद आवै है माँ। ये दो दो छोरी होगी, मैं क्यूकर इन्हें संभाल के राखूं? इनका नहीं देखूं तो घर उजड़ेगा मेरा, और जब घर का नहीं देखूं तो इनका के रहोगा? मन्नै नहीं बेरा आगे रास्ता, लीले तंबू वाला तू ए दिखावैगा। के दिख गया उसमें ऊपर? कुछ ना। तो मुंह क्यों बना रही है? देख कितनी दूर पड़ी है, बोले कोनी। न्यू बता, ये जो मनीषा और प्रीति हैं, के तू उनके गैल ठीक करण लाग रहा है? मतलब, मन्ने के कर दिया? कसर भी रहेगी। तो के कहना चाह रही है? मन्ने ढंग तै बोल यार, घुमा फिरा के बात ना करे मेरे गैल। माँ तो उन्हें सारी हाण पीटी जावै है, और तू? मन्ने कद से उनके डंक मार दिए, कद से उनके थपोड़े धर दिए यार? थपोड़े धरण की जरूरत कोनी, जो तू हरकत करण लाग रहा है, वो तो थपोड़े तै भी भुंडी बात सै। किमे होया भी होगा, अपना आपे लाग रही टांडण नू। तन्ने कोनी बेरा के? उनने सारी बात बता दी है मेरे ती, अक तू उनके गैल के हरकत करण लाग रहा है। शर्म कोनी आती तन्ने? हैं? अरे कम तै कम नू तो देख ले, उनकी उम्र देख ले, बालक है वो, और तू के दिमाग में गेरण लाग रहा है उनके? मेरी बात सुन, बेरा पाट गया तने। अरे इब तो मन्ने क्यां का डर ए कोनी, तेरा ए डर था, तन्ने बेरा पाट गया। तीनों बाहण सुनो, नीचे कर इस हाथ ने। ध्यान तै सुन ली, तीनों बाहणां ने बताऊं। तो जिस तरह मैं कहूँ ना, सिर्फ वही करना है और उस तरह ही रहना है, नहीं तो तीनों का वो काम करूंगा, समझ में नहीं आओगी। और उस तरह भी थारा आगे पीछे तो किमे सै ए कोनी, तो सब कुछ मेरा हाथ में है, समझ गई? ये अच्छी बात करे है के तू? कम तै कम उस भगवान तै तो डर ले। नू कहा करे, शेर के खाणिया ने सवा शेर टकरे जाया करे है। और तू ये जो मेरे पै चलान लाग रहा, किसे स्यामी आला पै चला के देखिए। मेरे खातर तू भी इसी है और वे भी इसी हैं। के समझी? मैं सिर्फ प्यार तै प्यार करना जाणू, समझाना नहीं। तू चाहे कुछ भी कर ले, चाहे मन्ने जान तै मार दे, मैं मेरी बाहणां कानी आँख ठा के कोनी देखण दूं। जान तै मार दूं? मार दे, फिर तू के सोचा है, तू बच जाएगा? ठीक है, कोनी देखण देने। एक मिनट, मेरे पास सारे जुगाड़ हैं। फोन कित सै मेरा? अच्छा। देखिए। ओहो, फोन, अच्छा, ले, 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 कोई बात कोनी। मेल आईडी है मेरे लैपटॉप में, मेल आईडी पड़ी, सारी चीज, टेंशन ना ले। तू मर जा, तेरी बाहण का कुछ ना होने दिए। बचाओ, अपनी बहन को बचाओ, लक्ष्मी बाई बनो, लक्ष्मी बाई। कितनी डाक मार ले, राज तो विक्की ने करया है, अर विक्की ए करेगा। एक्सटेंशन से ना नेल्स खराब हुए हैं। हाँ। कित जाओगी? किते ना जीजा। देख, मेरी बात सुन, मेरे कान देखे, उसका ना देखे। थारी बेबे तो मन्ने समझा दी आराम ते। जीजा। चुप है, आवाज नीचे है। सिर्फ मैं बोलूंगा, तुम सुनोगे ओनली। जीजा, बाल तो छोड़ दे। वहां तक आयो। अरे मेरी बात सुन, नीचे कर, नीचे कर हाथ ने। उसती तो समझा दी हिंदी में। अरे अगर इब तम नहीं मानी ना, जीजा, मेरे बाल फटा है। तो सिलेंडर भी पाट सके है। सुना है? जीजा। रात में सुत्ते भी रह सके है कोई घर में। के कहूँ मैं, बिन बहाने की भी हो सको तम, तो फायदा इस्से में है। जिस तरह मैं कहूँ ना, उस तरह मानो, और जिस तरह मैं मेरे धोरै बुलाऊँ ना, उस तरह आए जाओ दोनों। नहीं जीजा, तो बाल तो छोड़ दे। तेरी जबान की में घणी कोन चाल है? जीजा, इसने छोड़ दे जीजा। घणी कोन चाल है तेरी जबान? हैं? प्रीति। खो दूंगा जम्मा। प्रीति। सॉरी, बड़ी जवान हो रही तू तो। तू कितना जवान हो रहा है? के चाहवै है रे तू? हैं? के है यो? के है यो? कुछ कोनी बाबू, मैं तो। और मार बाबू, और मार इसपे, और मार इसपे। के बात सै? हैं? क्यां मारण लाग शर्म कोनी आती तन्नै? तेरा छोरा है, पूछ ले, तो क्या कर दिया इसा? इन दोनों छोरियां के ऊपर, ये कोड कोड बालक सै, इनकी क्या उम्र सै और क्या इस निरभाग की उम्र, इनके ऊपर नजर गेर रहा था यो। इन जवानी से कहा था तू। बाबू, इसी बात करण लाग रहे हो? मन्नै इस बताऊं तन्नै किसी बात करण लाग रहा हूं मैं? मैं झूठ बोलूं हूं? बट्टा लाग रहा है मेरे माथे में। तो मैं झूठ थोड़ी बोलूं माँ। झूठ मैं बोलूं हूं फिर? अरे मैं खड़ा खड़ा मैं देखण लाग रहा, सारी बातां मैं सुणन लाग रहा, मैं पागल हूं, कब जाऊं मैं? मन्नै बाबू ते पहले ही सारी बात बता दी थी, मन्नै बेरा था, मेरे ती तो मारण की धमकी दे दी, तो तू इन्नै क्यूकर छोड़ दे? सही है, प्लानिंग बना ली तीनों भाणां ने, कोई बात कोनी। अच्छा। पिटवा लो मेरा बाबू पे। तम आवे है समझ में? आवे के तम समझ में? हैं? मेरे तो या बात जच्चा कोनी। ना जच्चा तेरे। देखा इसने परे ले जा। अरे देखा बेटी इसने। ले माँ। ये बता जच्ची कि नहीं? खुद देख ले। कौन प्लानिंग कर रहा है? यो तू होगा? यो कोई और है? हैं? ये बाकी बात समझ में तेरे। मगर भाग, तन्नै शर्म कोनी आई? कम से कम ये बालकां बरगी है। अरे कम से कम नू देख ले, तेरे घर में आई बैठी है ना, तेरे घर की इज्जत और आबरू बन के आई बैठी है ना, तो अपनी बाहण ना अपने घर में क्यों लेकर आ? इसने नू बेरा होता है कि मेरा घर वाला इतना नीच है, इतना गिरा होड़ है। अरे दरिंदे, मक्कार, गिरे होड़े, हवस के पुजारी। अरे बेशरम, मन्नै शर्म आवे है तेरे ती अपना औलाद कहते। जिस दिन तू पैदा होया था, उस दिन मर क्यों नहीं गया तू? बाबू, ये नीच नै चाहे कितना ही किम्मे कह ले, इसका समझ में कोनी आंदी। और मैं मेरी बाहणा ने लेके किते दूर सी चली जाऊंगी। के फायदा है, जिस घर में राक्षस रहंदा हो, उड़े छोरियां का तो कोई कम ही नहीं। बाबू, गलती होगी मेरे पे, आगे तो कदे इसी गलती कोनी करूं बाबू। अरे क्या नाम की माफी मांगे तू? और के भरोसा तेरी जबान का? तन्नै कोई छोटी मोटी गलती नहीं करी है। अरे ये मजबूर है, अरे लाचार है, और म्हारे घर में आ पड़ी। अरे तो इसका मतलब तू न्यू नाजायज फायदा ठाओ कर। बेटी, तमने किते जाण की जरूरत नहीं है, तुम इसे घर में रहोगी। जागा यो, इसने गलत करया है, इसने पाप करया है, इसने मिलेगी इनके कर्मां की सजा। अर सुन, तन्नै बड़ा शौक है ना कहीं कहीं घुमाण का, इसी लुगाई होण तै तो बढ़िया मैं विधवा की जिंदगी जी लूंगी ना, तो कहीं फायदा में रहूंगी। तेरा जिसा नीच और पापी की लुगाई बन के रहूं मैं। छी, आज मन्नै घिन आवे खुद तै भी। हेलो। कि मन्नै कदे सात फेरे लिए थे। Police station. हाँ, मैं बनवारी बोल रहा हूँ जी। बाबू। हाँ जी, आ जाओ, एक बार घर खाने आ जाओ आपने। हाँ, जल्दी आ जाओ। बाबू, बाबू, पुलिस क्यों बुलाओ हो? तन्ने पुलिस में नहीं तो और फौज में भर्ती कराओगे? हाँ। हैं? कह दे ना बाबू ने। माँ के करेगी? तन्ने कर्म ऐसा कर रखा सै। अरे हो रही है, तू भगवान प्रेम चाल, अरे चाल तू मेरी गेल। बाबू। अरे चाल मेरी गेल। बाबू। अरे चाल मेरी गेल। बाबू। बाबू। ना, बाबू। क्यों? इतने डर लगे है? सलाखा के पाछे जानती है ना, इतने बेरा पटेगा ना, जब तेरी गलती की सजा मिलेगी। और जब चार चार पुलिस ये लेके कान तो ऊंचे लठ तेरा पाछा बांदर कैसा लाल करेंगे और तन्ने लिकड़न नहीं देंगे, समझ गया? तेरी जमानत तक नहीं करवाऊंगा मैं किसी ने। चल, मैं बताऊंगा तन्ने। चल, खड़ा ले। माँ। चल। माँ। माँ।